আপনি দেখছেন নিউজ নাও, আমরা জানি কোনটা খবর। मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने एमबीबीएस फर्स्ट ईयर के परिणामों को लेकर उत्साह व्यक्त किया। साथ ही सोमवार को एजीएमसी जीबी हॉस्पिटल में विभिन्न परियोजनाओं के शिलान्यास समारोह में बोलते हुए मुख्यमंत्री ने स्वास्थ्य सचिव को एमबीबीएस फर्स्ट ईयर के खराब परिणामों के कारणों की जांच करने के निर्देश भी दिए। त्रिपुरा के स्वास्थ्य सेवा ढांचे को मजबूत करने के लिए मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने सोमवार को अगरतला गवर्नमेंट मेडिकल कॉलेज और जीबी पंत हॉस्पिटल में कई बुनियादी ढांचा विकास परियोजनाओं की आधारशिला रखी। इस दिन मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने अस्पताल में एक नए इंटेंसिव केयर यूनिट, इन्फेक्शियस डिजीज डायग्नोस्टिक सेंटर और स्पेशल वार्ड का शिलान्यास किया। आज समारोह में बोलते हुए मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने चालू वर्ष 2025 में एमबीबीएस कोर्सेज के प्रथम वर्ष के परीक्षा परिणामों पर अपनी प्रसन्नता व्यक्त की। मुख्यमंत्री ने संबंधित स्वास्थ्य सचिव को खराब परिणामों के कारणों की जांच करने की भी निर्देश दी है। মেসেজ এসছে যে আরো 50টা সিট টিএমসির মধ্যে অলরেডি কাউন্টিং হয়ে গেছে, সেটা নোটিফিকেশন হওয়ার বাকি, কিন্তু মোরালেস 50 সিটস ওরা রাজি হয়েছে। কিন্তু পাশাপাশি গত দুদিন ধরেই যা দেখলাম যে রেজাল্ট, সাংবাদিক বন্ধুরা এখানে আছেন, ওনারা লিখতে থাকেন যে এত রেজাল্ট কেন খারাপ হলো, যে আউট অফ 400 এত পার্সেন্টেজ যদি ফেল হয় তাহলে তো চিন্তার বিষয়। আমি সেক্রেটারি মহোদয়কে বলবো যে এই বিষয়ে এবং ওখানকার যারা প্রিন্সিপালরা আছেন, সেটা টিএমসি এবং শান্তিনিকেতন এখন নতুন যে কলেজ হয়েছে রিজনটা জানতে হবে। কোনো অবস্থায় সেখানে ওই জোড়াতালি দিয়ে কাজ চলবে না। আমরা যেহেতু এক্সট্রিম পর্যায়ে যাচ্ছি স্বাস্থ্য ব্যবস্থায়, কোনো অবস্থায় কেন হলো সেটা যদি কিছু করতে হয় আমরা করব। সেটা কোনো জায়গার মধ্যে ফ্যাকাল্টির অভাব যাতে কোনো অবস্থায় না হয়। আমি কিছুদিন আগে ভেটেরিনারি কলেজেও আমি সেখানে গিয়েছিলাম তাদের 17th ফাউন্ডেশন ডে উপলক্ষে। সেখানে অনেক দিন ধরে আমি দেখছিলাম যে একটা ভেটেরিনারি কলেজ একটা কোনো স্টেটে থাকা, এটা চারটি কথা বিষয় নয়, চারটি কথা নয়। তো সেখানেও ফ্যাকাল্টির অভাব ছিল, আমি প্রায়ই এটার নজর রাখতাম। তো এখন প্রায় ওদের প্রিন্সিপালও ছিল না সেখানে, প্রিন্সিপালেরও আমরা যে সিট আমরা সেই পোস্ট আমরা ক্রিয়েট করেছি कैबिनेट। अगले बुधवार को आरके नगर में शीजा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का शिलान्यास किया जाएगा। इसके अलावा मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने आज कहा कि अगले कुछ दिनों में 100 बिस्तरों वाले आई सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का निर्माण शुरू हो जाएगा। সৃজা হসপিটাল যার উপর ভিত্তি করে আমাদের এখানে আজকে যে 4-4টে কিডনি ট্রান্সপ্লান্ট হলো, ওনারা বলছেন যে আমরা ত্রিপুরাতে আমরা একটা হসপিটাল আমরা করতে চাই, সুপার স্পেশালিটি হসপিটাল। ওনাদেরকে জমিও আমরা দিয়েছি, আগামী 5 তারিখ ভূমি পূজন হবে এবং একটা পুরো ত্রিপুরার কিন্তু সিনারিও এখন চেঞ্জ হচ্ছে। তারা আসছে, সব কিছু গভর্নমেন্ট করবে সেটা সম্ভব নয়। তো সেটারও ভূমি পূজন 5 তারিখ হচ্ছে। তারও আমার মনে হয় এই ধরনের অন্যান্য যেসব ট্রান্সপ্লান্টের বিষয় আছে সেগুলো ওনারাও শুরু করবে। अगरतला गवर्नमेंट मेडिकल कॉलेज और जीबी हॉस्पिटल में कुल 9 विषयों पर सुपर स्पेशलिटी फैसिलिटीज उपलब्ध है। इस संबंध में 4 नए सुपर स्पेशलिटी फैसिलिटीज खोले जाएंगे। मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह ने आज कहा एजीएमसी और जीबीपी हॉस्पिटल तथा लखनऊ स्थित संजय गांधी पोस्ट ग्रेजुएट इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस के बीच टेलीमेडिसिन कनेक्टिविटी के डिजिटल मैनेजमेंट और पेशेंट एंड इंटर डिपार्टमेंटल कंसल्टेशन में समन्वय सहित दक्षता में सुधार के लिए आज एक डिजिटल प्लेटफॉर्म का भी उद्घाटन किया गया। अगरतला गवर्नमेंट मेडिकल कॉलेज और जीबी हॉस्पिटल कैंपस में आज एक इंडोर हॉल और एक फुटबॉल स्टेडियम का भी शिलान्यास किया गया। ब्यूरो रिपोर्ट।